हाउ आर यू आई होप यू ऑल आर गुड। चलो विद्यार्थी मित्रों पार्ट वन और पार्ट टू पानी विषय तमने सारी रीते समझाई गयो छे, जलचक्र तमने सारी रीते समझाई गयो छे विद्यार्थी मित्रों, अने वादळ केवी रीतना बंधाय छे ए पण तमे समझी गया छो। हवे आपणे छे ए वरसाद स्वरूपे आवता पाणीने तो आपणे जोयुं छे, पण आ वरसाद छे ए तमारो टॉपिक नंबर 14.5 छे कि जो वरसाद वधु प्रमाणमां पड़े तो शुं थाय। अपने खबर छे कि वधु प्रमाणमां वरसादने आपणे छे ने कारणे पूरनी स्थिति छे सर्जाय छे, नदीओ छे एनुं पाणी छे एनुं स्तर वधी जाय वधु पड़ता वरसादने कारणे, अने छे ए नदीओ सरोवरो छे ए छलकाई जाय छे, गामना गाम गामडाओ शहેરો છે એ તણાઈ જાય। विद्यार्थी मित्रों एटला माटे ज छे ए वरसादी स्थिति छे एने वधारे प्रमाणमां वरसाद छे ने पूरी स्थिति कहीए छीए, बराबर। पण ए ज प्रमाणे तमारी पछीनो टॉपिक छे ए 14.6 के लांबा समय सुधी वरसाद न पड़े तो शुं थाय, तो कि विद्यार्थी मित्रों जो लांबा समय सुधी वरसाद न पड़े तो आपणे एने दुष्काळ कहीए छीए, बराबर। जमीनो छे एनी रहेलू अंदर रहेलू पाणी छे सूर्यना तड़काने कारणे छे ए बाष्पीभवन पामशे, अने बाष्पीभवन पामवाने कारणे छे ए जमीन छे एमां तिराडो पड़े, अने जो दुष्काळ पड़े तो पाक छे एने पण नुकसान थाय अने एना कारणे अनाज छे मळतुं बंद थई जाय। विद्यार्थी मित्रों अपना जो भारत देश है भारत देश की अंदर पूरतो वरसाद पड़े छे, बराबर। जो आपणे एनो योग्य रीते छे ए वरसादना पाणीनो संग्रह करी दईए ने तो आपणा कोई पण राज्य अथवा कोई पण गाम छे एनी अंदर छे पाणीनी समस्या क्यारे पण न ऊभी थाय, बराबर। पण एनी माटे करवू शुं पड़े, तो कि एनी माटे आपणे पाणी छे वरसादी पाणीनो संग्रह करवो पड़े, ए तमारो नीचेनो टॉपिक छे। वरसादी पाणीनो संग्रह केवी रीतना करी शके, तो कि ज्यारे छे ए नदी के तळावो छे કે એ વહેતી હોય છે ગામડાઓ પાસેથી, ત્યારે છે જો પાળા બાંધી અને છે એ પાણીને રોકી અને જો ચેકડેમ બનાવવામાં આવે તો એ ચેકડેમના કારણે છે એ પાણી એનું ઉપયોગમાં લઈ શકાશે। વિદ્યાર્થી મિત્રો એવી જ રીતના છે એ તમારે છે એ શું કરવું જોઈએ, તો કે નદી મોટા મોટા ચેકડેમો બાંધવામાં આવે તો ગામડાની જે પાણીની સમસ્યા છે એને આપણે અટકાવી શકે, બરાબર। ત્યારબાદ છે એ તમારો લાસ્ટ ટોપિક એ છે વરસાદી પાણીનો સંગ્રહ કેવી રીતે કરશો, તો કે જ્યારે વરસાદ છે એ વહે છે ત્યારે શહેરોની અંદર છે એ કોન્ક્રીટના છે એ ખાલી જમીનો જ નથી, જો જમીનો નથી તો એ પાણી છે એ ભૂગર્ભની અંદર કેવી રીતના ઉતરશે, બરાબર। અને એના કારણે છે એ પાણી બધું વહી અને નદી નાળાની અંદર છે એ દૂષિત પાણી તરીકે ભળી જાય છે। તો આનો સંગ્રહ કેવી રીતના કરવામાં આવે, તો કે મોટા મોટા શહેરોની અંદર જે અગાસીયાનું પાણી છે એ પાઇપલાઇન દ્વારા નીચે ખાડાની અંદર ટાંકીની અંદર ઉતારી દેવામાં આવે, અને ઉતારેલું પાણી છે એ ભૂગર્ભ જળ તરીકે સંગ્રહ થતું હોય છે। તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો આપણે છે આ પાઠ અહીંયા તમારો પૂરો થશે, આશા રાખું કે જે વિડીયો દ્વારા હું પાઠ સમજાવીશ તમને સારી રીતે સમજાઈ જશે, અને આની પીડીએફ તમને મોકલી દઈશ એ પણ તમારે ભરી લેવાની છે। તો ચાલો આપણે વિડીયો દ્વારા છે એ પાઠની બાકીની સમજૂતી પૂરી કરીએ। વિદ્યાર્થી મિત્રો જો વરસાદ વધુ પડે તો શું થાય, વોટ ઇફ ઇટ્સ રેન્સ હેવીલી। વરસાદનો સમય અવધિ તથા માત્રા વિવિધ સ્થળોએ જુદી જુદી હોય, વિશ્વના કેટલાક ભાગોમાં સમગ્ર વર્ષ દરમિયાન વરસાદ પડે છે, જ્યારે એવા પણ સ્થાન છે કે જ્યાં આગળ કેટલાક દિવસો માટે જ વરસાદ પડે। આપણા દેશમાં મુખ્યત્વે વરસાદ એ ચોમાસામાં પડે છે, મુખ્યત્વે ઉનાળાના ગરમ દિવસો પછી વરસાદ આપણને રાહત પહોંચાડે। મોટા ભાગની પાકની રોપણીનો આધાર પણ વરસાદ પર રહેલો છે, પરંતુ અત્યંત ભારે વરસાદથી ઘણી બધી સમસ્યાઓ ઉત્પન્ન થાય। ભારે વરસાદથી નદી સરોવર તથા તળાવોના જળસ્તર વધી જાય, તેવું થવાથી પાક પાણી એક મોટા વિસ્તારમાં ફેલાઈને પૂરમાં પરિણમે, તે ખેતરો જંગલો ગામડા અને શહેરને પાણીમાં ડૂબાડી દે। આપણા દેશમાં પૂરથી પાક પાલતુ પ્રાણી અને સંપત્તિ તથા માનવજીવનને ખૂબ મોટા પ્રમાણમાં નુકસાન છે એ થાય છે। પૂરના સમયે પાણીમાં રહેવાવાળા સજીવો પણ તણાઈ જાય, પછી જ્યારે પૂરનું પાણી ઓછું થાય ત્યારે તે પાણીમાં રહેવાવાળા સજીવો જમીન ઉપર શું થઈ જાય છે, તો કે જમીન ઉપર ભેગા થાય અને ફસાઈ અને મૃત્યુ પામે।
वरसाद जमीन पर रहवाड़ा सजीवों पर पण सामान्य रीते असर करतु होय छे। त्यार पछी 14.6 जो लांबा समय सुधी वरसाद न पड़े तो शू थाय? शू तमे कल्पना करो छो कि कोई विस्तार में एक वर्ष थी वधु समय माटे वरसाद न पड़े तो शू थाय? बाष्पीभवन सर्जन तथा बाष्पीभवन द्वारा जमीन में सतत पानी घट थाय छे, कारण के ते वरसाद स्वरूपे पाछू नथी फरी शकतु। एटले जमीन छे ए शू थई जाए? सुकाई जाए। भूगर्भ जल छे एमां घटाड़ो थाय, तेथी दुष्काळ आवी शके। दुष्काळनी स्थितिमां खोराक अने चारो प्राप्य करवो खूब ज मुश्किल बनी जाय छे। एटला माटे कदाच तमे अपना देश के विश्वना कोई भाग में पड़ेल दुष्काळ विशे सांभळ्युं होय तो तमने खबर हशे कि आवा विस्तारों में रहेवाळा लोको ने कई मुश्किलीनो सामनो करवो पड़े छे। आ परिस्थिति में वनस्पतिओ अने प्राणीओनुं शुं थाय? तमारा माता पिता के पाड़ोशी साथे आ बाबतनी तमारे चर्चा करवानी छे अने समाचार पत्रों में पण तमे सामयिकोमां वांचीने पण तमे माहिती मेळवी शको कि जो दुष्काळनी परिस्थिति ऊभी थाय तो शू शू थई शके, बराबर शू नुकसान थाय। 14.7 आपणे पाणीने केवी रीतना संरक्षित करी शकीए छीए? पृथ्वी पर उपलब्ध पाणीनो मात्र एक नानो भाग ज कोण वापरे छे? वनस्पति, प्राणी अने मनुष्य माटे वपराश माटे उपयोग में लेवाय छे। मोटा भागे पाणी ए महासागरों में आवेल छे जेने सीधू वापरी शकातु नथी। ज्यारे भूगर्भ जलनुं स्तर वधारे घटी जाए त्यारे भूगर्भ जलनुं वधु उपयोग करी शकातु नथी। पृथ्वी पर पाणीनो जत्थो समान रहे छे परंतु उपयोग माटे हाजर पाणीनो जत्थो ए मर्यादित के सीमित छे अने वधारे वपराशना कारणे ते दिन प्रतिदिन घटी रह्यो छे। पाणीनी मांग प्रतिदिन वधी रही छे, वस्ती वधारा साथे पाणीनो उपयोग करनारा लोकोनी संख्यामां पण वधारो थयो छे। मोटा भागना शहेरोमां पाणी मेळववा माटे एक लांबी कतारो देखाय एक सामान्य दृश्य छे। खावानी वस्तुओना उत्पादनमां अने उद्योगोमां पण पाणीना वधारे जथ्थानो उपयोग थई रह्यो छे। आ ज कारणथी विश्वना मोटा भागमां पाणीनी घट थई रही छे। आथी ए आवश्यक छे કે પાણીનો વિવેકપૂર્વક ઉપયોગ કરવામાં આવે। આપણે સાવચેતી રાખવી પડશે જેથી પાણીનો બગાડ ન થાય। વરસાદી પાણીનો સંગ્રહ, વરસાદના પાણીનો સંગ્રહ કરવો તથા તેનું સંગ્રહણ કરી અને પછી તેનો ઉપયોગ કરવો તે પાણીની ઉપલબ્ધતામાં વધારો કરવાનો એક સારો ઉપાય છે। आ उपाय थी वरसादना पाणी ने एकत्रित करीने वरसादी पाणीनो संग्रह करे छे। वरसादी पाणी संग्रहनो मुख्य हेतु शुं छे? तो के पाणी ज्यां पड़े छे त्यां ज एकत्रित करो। वरसादे पाणीनो शुं थाय? ए एवा विस्तारोमां पड़े ज्यां मोटा भागे कॉन्क्रीटना रस्ताओ अने मकानो होय, ते नाळामां वही जाय छे, खरुं ने? आ प्रकारे वरसादना पाणीनो केटलो भाग क्यां जशे? तो के वहीने नदी तथा सरोवर सुधी पहोंची जाय जे अत्यंत दूर होय। आथी पाणी जमीनमां न उतर्युं होवाथी आ पाणीने घरोमां पाछुं लावा माटे खूब ज प्रयास करवानी आवश्यकता पड़े। तो वरसादना पाणीना संग्रहनी अहींया बे रीत आपेली छे विद्यार्थी मित्रों। पहली रीत कई छे? तो कि वरसादी पाणीने आपणे संग्रह करवो पड़शे अने संग्रह करवा माटे सौ प्रथम के छत उपर वरसादी पाणीनो संग्रह, आ रीतमां मकानोनी छत उपर एकत्रित वरसादी पाणीने संग्रह टैंकमां पाइपो द्वारा पहोंचाड़वामां आवे। आ पाणीमां छत उपर रहेल माटीना कणो होय शके जेने उपयोग करता पहेला निश्चिंत करवुं आवश्यक छे। आ पाणीने संग्रह टैंकमां એકત્રિત કરવાના સ્થાને સીધું જ પાઇપો દ્વારા એને જમીનમાં બનાવેલ ખાડામાં લઈ જઈ શકાય, ત્યાંથી તે માટીમાં ઉતરી અને ભૂગર્ભ જળ સુધી પુનઃપૂર્તિ કરે છે। આ રીતે આ એક પદ્ધતિ। બીજો વિકલ્પ છે
के रस्ता जे छे एनी बाजूमां पर बनावेल नाळामांथी पाणी सीधू ज जमीनमां नीचे पहोंचाड़ी देवू जोईए। केटलाक आपणे पारिभाषिक शब्दों छे ए समझिए। पहेलो छे वादळा, एने क्लाउड्स कहेवाय। संघनन एने कंडेन्सन कहेवाय। दुष्काळ एटले ड्राउट कहेवाय। बाष्पीजन भवन एटले इवपरेशन कहेवाय। पूर एटले फ्लोड, भूगर्भ जळ, ग्राउंड वॉटर। करा એટલે હેલ, મહાસાગર એટલે ઓશિયન। વરસાદના પાણીનો સંગ્રહ રેઇન વોટર હાર્વેસ્ટિંગ, હિમ એટલે સ્નો, પાણીની બાષ્પ એટલે વોટર વેપર અને જળચક્ર એટલે વોટર સાયકલ। વિદ્યાર્થી મિત્રો, આ બધા જ અંગ્રેજી શબ્દો તમારે યાદ રાખવાના છે, કારણ કે આગળ જઈને જ્યારે તમે અંગ્રેજીમાં ભણવાનું તમારે આવશે ત્યારે તમને છે આ સમજવામાં મદદરૂપ થાય। સારાંશ, આ પાઠમાં શું સમજ્યા? તો કે પાણી જીવન માટે આવશ્યક છે। હવામાં પાણીની વરાળ બાષ્પોત્સર્જન અને બાષ્પીભવનથી ઉમેરાતી રહે છે। પાણીની વરાળનું વાતાવરણમાં ઘનીભવન થઈને નાના નાના બિંદુ બનાવે છે, જે વાદળ જેવા દેખાય છે। ઘણા બધા પાણીના બિંદુઓ પરસ્પર જોડાઈને વરસાદ, બરફ અને કરા સ્વરૂપે પડે। વરસાદ, કરા અને બરફ નદી, સરોવર, તળાવો, કૂવાઓ, જમીનમાં પાણીની પૂર્ણતા કરે છે। મહાસાગરો તથા જમીનના જલીય ભાગો વચ્ચે પાણીના ચક્રને જળચક્ર કહેવામાં આવે। અત્યંત વધારે વરસાદથી પૂર આવે છે, જ્યારે લાંબા સમય સુધી વરસાદ ન પડવાથી દુષ્કાળ પડે છે। પૃથ્વી પર વાપરી શકાય તેવા પાણીની માત્રા સીમિત છે, જેથી પાણીના વિવેકપૂર્વક ઉપયોગ કરવાની આવશ્યકતા રહેલી છે। તો વિદ્યાર્થી મિત્રો, આશા રાખું કે આ પાઠ પાણી તમને સારી રીતે સમજાઈ ગયો હશે। તમારે હોમવર્કની અંદર સ્વાધ્યાય છે કરવાનો છે, અને આ પાઠની PDF હું તમને મોકલી દઈશ, જે તમારે સ્વાધ્યાય પોથીમાં સારી રીતે ભરી દેવાની છે। તો નેક્સ્ટ વિડીયોમાં મળીએ।